अगर आप सब मेरे चैनल पर नए हैं तो प्लीज़ मेरे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करें ताकि मेरे नए वीडियो का नोटिफिकेशन पहुंचे और आप सब मेरे वीडियो देख सकें। ये ना दिया सुना माइक रकम का वाला ना प्लान बना के मुंगा खा लिया बस इसरा गुजारा कहां गए रे अरे गुजारा क्या बात है रे कहां पता है कुछ ना तो हम टिप्स मारा तंग तेरे हमरे के मार दे सरदार उड़ो सरदार बोल क्या बोला तरी ई लोमड़ी के बच्चा शेर के शिकार करे खातिर जाल बिछाता सन मेला लगे ये सर्व मेला इहनु कर ना सरदार ना हां तब के मेला लगाओ हां त का गाड़ी का पता नहीं है कि शेर के शिकार कैसे कोई जला केतिया कइल जाला इसला लॉकडाउन लगाओ तरसन लॉकडाउन लगाओ तरसन उनके पता हो गइल बाबे शेर के ना शिकार के शिकार करता सन इसे लॉकडाउन भी छले बा सियार कोना के कहतर रे उ गुच्चर गुच्चर हमरा के ये सरदार साला सुन के चल त कहां बाड़ से कहां ना लॉकडाउन सरदार ना लॉकडाउन में निकला माना बाबे वो तो मास्क मास्क क्या होई बिना मास्क के ठीक बनी ना सरदार ई गन न करी बा लुका कर साला कोनो मार दिया के लुका के पीछे ए विषय पर हमके चर्चा करे कोई बैठ के मछली कौन लौकता है ना सरदार जिंदाबाद लॉकडाउन लगाओ सन चाहे भीड़ लगाओ सन चाहे मेला लगाओ सन हम कोनो सरवा के ना छोड़ सब के मुना और रुपया कहां बिया रुपया के देखली हसे ना सरदार ना कहां बिया रुपया ना करे रुपया कहां बिया रुपया के बता सब जरूरी रुपया बिया अरे सरदार बस समझत का नहीं की अभी भी जरूरी नहीं है अभी जरूरी बारे अपन सुरक्षा हमारा कोनो सुरक्षा नहीं करके ना सरदार ना वो अपन गुस्सा के ठंडा करे चल पानी पी पानी गर्मी होता है चल पानी पी लिया चल सरदार मुंह दुखा के पानी पी बड़ा निमन पानी बड़ा मीठ लागल रे अपनी का नदिया का भाई रे सर नदिया सूख गई नदिया सूख गई चल हमरा हे नाला में ना सरदार ना अभी तो ना सरदार ना गलती माफी सरदार ये गलती हम नहीं कर सकते ये सरदार हम सही गांव में चला सारा घेर के मुंगा दिया सर तो हम क्या कर सकते हैं सरदार एगो हम चल ना सरदार ना चल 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 तो कहां चलल कहां चलल सारा गांव वाला से मुआए के नहीं ना सरदार ना एगो हम एगो टूट दूगो टूट बुझिया घाट खा जो सन के हम पूजा बनी सर कौन सरवा कहला सर चल चल तो भाई सुभामा कहला सत हम का करी रे साला हमनी का तो दुइया को बनी सर सुभामा कहां से बीच में आ सरदार ये बिचवनिया आवे कबो ए पार तो कबो ओ पार रहेला इसला पुलिस के एक आदमी है अपन एक आदमी हवे ये हाला करबे हमके ना मार धोगल बनी चल पहले साला सुभामा के तो मुआवल जाओ ना सरदार ना काहे अपना पास मात्र 4 गो गोली बावे 4 गो गोली 6 गो गोली रहे तो पस्तरवा पैट लो पेट में के रहे तोरा में तू के हुए न का भइल गोलिया हमरा बंदूकिया में गोलियां दुगो उ कल पैस भई रहुए खिया दे ही रहुआ के ओही में पानी में डाल के अरे और से कहे कि साला हम सवेरे गए रहे लैट्रिन करे तो काहे ना उतरे तो रहुए ना उतरू तू साला गोली खिया ना सरदार ना देखी बात मन करे हती तब हम ना सरदार ना अरे साला गांव वाला से हमार रुपया कहां बिया पहले रुपया ना सरदार ना रुपया के छोड़ी ऐसन काम रुपया छोड़ दी अपन जान बचाई कहां जान बचाई रुपया के लेले बगैर हम ना जाए हम ओकरा बगैर केनहू नहीं खिजा सो साले सब जना के फोन कर रख दे में तो हाय दुइया गोली बा सारा जना के खोपड़िया ना सरदार ना 2 गोली में 4 गोली नाम हुएला के तोहरा के हमार चेला बना देला सब बंदूक करे के सिखाइला जे रुपया के अपन गुरु बनेला सुए हमरा के रुपया चेला बनेला साला ते तो हमारे ऊपर से माथा पका देले बा कोनो के गोली चाहे मारी चाहे ना मारी बाकी तोहरा गांव में गोली छोड़ी ना सरदार ना माफी सरदार माफी केना गोली साला रोक तोरा गांव में गोली मारना ना छोड़े बिना इस साला पागल हो गई बोल दो